हथियार सां न पर तोखे हथनि सां मारी तो हिकु दफ़ो मुंहिंजी ते वार करे ऐं ज़ख़्मी कयो हुयो। ही ज़ख़्मी शेर तो शैतान खे कुत्ते जी मौत ॾींदो। बादशाह तो छा सम्झो हुयो त तूं असांजी इज़त ते वार करे ऐं तूं बची वेंदे? हरगिज़ न। बादशाह तू छा पियो सम्झी? दिलेर आहीं न? बुज़दिल आहीं बुज़दिल। रुस्तम शेर मां तव्हांजो ॾोहारी आहियां, मूंखे माफ़ कयो। तव्हां मूंखे माफ़ कयो। अदा अदा मां माफ़ी जे लाइक़ त न आहियां, छो त मूं क़दम ई अहिड़ो खयो आहे। मां उहो बि विसारे वेठसि त मुंहिंजे वञण खां पोइ मुंहिंजनि जो छा थियो हूंदो। अदा मां अंधी थी वई हुयसि मोहबत में, जो मां पंहिंजे रत जे रिश्तनि खे बि अज़ाब जहिड़ी ज़िंदगी ॾेई वियसि। मुंहिंजी भेण इन में असां जूं बि कुझु ग़लतियूं आहिनि। असीं फ़ैसिला त करे वेहंदा आहियूं पर इहो न आहियूं सोचींदा अॻिलो उन में राज़ी आहे या न। भेण असां तोखे माफ़ कयो। अदा शेर अदा रुस्तम त मूंखे माफ़ कयो आहे, हाणे तूं बि मूंखे माफ़ कर न। सुल्ताना मोमल जॾहिं वॾनि तोखे माफ़ करे छॾियो त मां छा थींदो आहियां? मोमल न तूं मुंहिंजी आहीं न मुंहिंजी रहंदी। मुंहिंजा भाउ तोते मूंखे फ़ख़्रु आहे।
तुझो आया ओ सुहिणी सजनी मां आशिक तुझो आया ओ सुहिणी सजनी मां तू दिल दे तू दिल दे तू दिल दे मुखे दिलबर तुझो आया ओ सुहिणी सजनी मां माशुक तुझी आया ओ सुहिणा